हम राउर बेटी रवा सब के प्रणाम करते हुए आज फिर से थावे के रहसु भगत के कहानी दोहरावतानी। हम राउर बेटी माता जी से अपना खातिर कुछ आशीर्वाद मांगतानी। जैसे रहसु भगत पर कृपा कैलू वैसे ही हमरा पे कृपा कर दे हे माई। साथे साथे रावा सब पर कृपा कर दी ए माई। अब हम भजन सुनावतानी, रावा लोग सुनम और प्यार दुलार दे हम। जय माता जी। संकटवा में पड़ले जब रहसु भगतवा धावल अइलू। संकटवा में पड़ले जब रहसु भगतवा धावल अइलू। तलजिया राखे खाती मातावा धावल अइलू। तलजिया राखे खातिर मातावा धावल अइलू। संकटवा में पड़ले जब रहसु भगतवा धावल अइलू। संकटवा में पड़ले जब रहसु भगतवा धावल अइलू। तलजिया राखे खातिर मातावा धावल। तलजिया राखे खातिर मातावा धावल अइलू। उठल जब सवाल आस्था भक्ति और निष्ठा पे। उठल जब सवाल आस्था भक्ति और निष्ठा पे। आचनाया में देलुए माई बेटा के प्रतिष्ठा पे। आचना आवे देलू माई बेटा के प्रतिष्ठा पे। महिमा महान राउर, महिमा महान राउर जानता जगतवा धावल अइलू। लजिया राखे खाती मातावा धावल अइलू। तलजिया राखे खातिर मातावा धावल अइलू। तलजिया राखे खातिर मातावा धावल अइलू। एक नजर फेरी रखी भगतन के पगरी। एक नजर फेरी रखी भगतन के पगरी। पूजेला चरनिया आइब मौजमपुर नगरी। पूजेला चरनिया आइब मौजमपुर नगरी। सबरे सेवा कवाई है, सबरे सेवा कवाई है। चूमे चौकाठवा धावल अइलू। तलजिया राखे खातिर मातावा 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 धावल अइलू।